बलिया तो में बली केड़ो तो वट मौत अजल जूं गालियों तू आ फोरू धाड़ा मारियों तो वट सोन पितल जूं गालियों माण्हू मंझ मिटी की महके तोखे कोन समझ में ईंदो रतो बड़का खाई टेके तोखे कोन समझ में ईंदो मुखे साण वठण तो चाही कारूं झरके कोरे खणतो ऐं सारो देश खणी हल जंहिंमें टाक मजन जो अक्सर मोखई वारो रण गजे थो कजला सरते रेख कजल जी भोडे सर जो भुर सुजे थो नारियल जो वण निशानी सारंगा जो घर सुजे थो उबे सिंह जो अमल बताजो जाम खान जे उतारे में मूले ताज़ी चाह चुकी आ कोली उठ कपारे जाए हसनी हिक हसनी चांडियो आए जाती पात जो वेछो कोने धरती दीन धर्म जी आए साबू सण जे पाराया रंजी हिकड़ी छेल छबेली टोली सावण के भरपूर जिया टिलदे मोर टिकोर जिया कारूं जरजी सुआ जवानी कोली जण तक कछे तो कातिर कोली जण कछे तो कातिर घटिया रेके घाट मता को नादिर जो टिकसाट बि कोने धरती हिकड़ी जाट बि कोने पोइ बि मुंहिंजो देश कॾहिं ही परदेसन में कीन पिने थो पोइ बि मुंहिंजो देश कॾहिं ही परदेसन में कीन पिने थो रत संभारे ककड़ियूं खाई मोर बि नातो कीन छिने थो ही नज़ारा ऐं हर मंज़र हीअंड़े बार जियां थी बीहंदो तोसां जेकर हलंदुसि आऊं मुंहिंजो देश अकेलो थींदो तू न खथेरो खेस बि कोन्हे टोर टिकूं ऐं वेस बि कोन्हे हा पर तोखे देश बि कोन्हे माण्हू मंझि मिटी की महके तोखे कोन समझ में ईंदो तोखे कोन समझ में